सुनीता महंत, अउ आप मन देखत हव छत्तीसगढ़ के लोकप्रिय यूट्यूब चैनल सीजी पंचायत न्यूज छत्तीसगढ़ म। सबो जगह के समाचार छत्तीसगढ़ी बोली म। त अब शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार ले। तरिया म मछली पकड़े गए बुजुर्ग सियान के तरिया म डूबे ले मौत, परिवार म दुख के पहाड़ टूटिस। बता दी कि तरिया म मछली पकड़े सेती जाल फैलात तरिया के गहराई म डूबे ले होइस मौत। मृतक के बेटा संतोष सबरिया मीडिया ले गोठ बात करत कहिन कि रात के 3 बजे घर ले जोरवा तरिया मछली मारे निकले रहिस। मृतक के परिजन मन ग्रामीण मन के मदद ले बाराद्वार पुलिस ला सूचना दीन। सूचना म पुलिस घटना स्थान म जाके शव ला फिलहाल तरिया ले बाहिर निकालिस। मामला सक्ती जिला के बाराद्वार थाना के गांव अकलसरा के घटना। ठठारी गांव के रहुइया कृष्णा सबरिया के तरिया म डूबे ले मौत। मौका म लगिस लोगन मन के भीड़। बुजुर्ग सियान के शव ला पंचनामा कर पोस्टमार्टम कर परिजन मन ला सौंपिन हे। सीजी पंचायत न्यूज ले मोहन लाल चंद्रा की खास रिपोर्ट। रोज हमर चैनल म छत्तीसगढ़ी समाचार अउ गांव देहात के हर छोटे-छोटे समाचार बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब जरूर करव। बाबूजी, हमार बाबूजी निकले से 3 बजे रात के घर ले निकलिस हे। मैं पूछे हूँ, "बाबू, कहाँ जात हस?" करके, "तो मछली धरे जात हूँ बेटा," कहिस मोला। मछली धरे। ओतके मोर बात हे बाबूजी, ओकर लागे मैं कुछ नहीं जानों। ओकर बाद तहाँ मतलब सुबह 5 बजे होइस, त हमन ला पता चलिस कि तालाब में झाली लगे हे, जाओ पता करे करके, पता करे आ रहे हमन झाली। तो झाली देखे ना बाबूजी, लाश बिल्कुल पता नहीं चलिस कि बाद ना 112 आए के बाद झाली निकाले गए त हमन ला लाश पता चलिस हे। लाश नीचे में नीचे रिहिस हे। खोज के निकाले हो? हाँ, खोज के निकाले। का नाम है? तो कृष्णा नाम है। मृतक कृष्ण कुमार सबरिया, उसका लड़का संतोष सबरिया आज सुबह थाना द्वारा को सूचना दिया। उसके पिताजी रात में जोरवा तालाब मछली मारने गए। उसके बाद सुबह 5 बजे तक इन लोग वेट किए, नहीं आया। उसके बाद खोजबीन करने के बाद सूचना देने पर पुलिस मर्ग के मेंशन 49(2)23 लेकर जांच कार्रवाई की है। जांच करने के उपरांत शव को बरामद कर पंचनामा कार्रवाई की गई है। उसमें पता चला कि मृतक सुबह 23/7/23 को सुबह 3 बजे जाल लेकर मछली मारने जोरवा तालाब अकलसरा गया था। वहाँ जाकर जाल में स्वयं गहरे पानी में फंसकर जोरवा तालाब के पानी में डूबकर खत्म हो गया। और जांच तस्दीक के उपरांत मर्ग के सभी कारणों को जानने के लिए उसका पीएम कार्रवाई करवाने हेतु पोस्टमार्टम करवाने।